कैसी नोरवा ले भाभी बाड़ी खाड़ो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहो रवि हो हाथ कैसे में खोली भाभी पलकी के कबे कनिया की लोड़ है या चाउर सिनहोरा जतन करके रख नहीं आई बता फोन आइल बैठे आई कजन का कहले बिया हैं फोन आइल हवे कि आ गई जाए कजन कब जुटा या जे कनिया दुआरी पर खड़ा करा ली ना का चिल्लाई ना ली लेके बैठी पूरी तो बनावत रहनी आ गलन जाए आधा दूर ले आ गइल बड़न जा फोन आइल रहा तो वही कहते ने बोलता नहीं औरी खाती तो मैं बना रहनी तो अयन तो मन तो जुटल रहा तो छट छट करे में देरी ना लगी आई फिर ये मल दूधा में बना देलू हो थोड़ा से रख ले बन दूधवा दूधवा रख दिया काम आ पूरी बना के पाची को ना पूरी टुंगली सन कनिया में हां पाची वो अलग हटा देले बनी लेके बैठी कुल रे तू कहले राजन जन मांगम लोटावा का पानी आ धरिया एक जगह धर दी हो ठीक बा कि छतवा मारेगा मांगम तो तुरंत हमरा के दे दियो ठीक ना ठीक बा हां जल्दी कर अब आइले बोला तरन जा चला बुढ़ा उतर खोलो के तो खोली के तर खुली का है तर खोलबो तो खुली ना है तर का तू सठिया गुल वाला आई डांटा वा है तर कर द उतर डांटा देतानी तेजन कैसे कैसे डांटा फांस गुल बाटे डांटा गुस्सा वाली गड़िया लागतिया तारा अरे कर जल्दी कर जल्दी एक दूसरा ठाई हमरा बोला हो बुढ़ा जल्दी उतारे के कहाँ गली सो हेडिया देखबा घरवा देखबा कहाँ गली सो रे होने देखा जाई के लौकते ना अरे लौकत अच्छा समय निकाल लो कहाँ बाड़ी सो अरे लौकत नहीं के बुढ़ा होने जेबा करवा है नहीं आई के कहाँ बा बता होने घरवा देखा अरे बुढ़िया अरे सुने काई कहाँ गइलन सो लौकते नहीं के भगा दे ले करे देख बाबा तू मत बोले कि सठिया गुल वाला का हम छोड़ के उतार कैसे चल देम जाजी ह कहाँ लौकत है और घरवा देखा बोला रुक बोला वो तई बुढ़िया के ना सरे कदम बुझा देख रही ना अब बताओ आगे नहीं जाओ ना निकल तैयारी न कर सकल चलो चल रे चल धर ले चल आई ये तो दौड़िए तो लेके आ के बाटे अब सहज सवार तलु हो जाए हां हैं लहंगा पहन बताओ कब से आइल है चिल्ला सही हो आया उतना हो जाए हमार लौकते ना रहल कहाँ भी है गीत गाव रे पहली पनिया गाई ना लौकते नहीं सीनो रवा ले आमा बाड़ी खाड़े हो खोला बबुआ पलकी के बड़िया है बिया ए ड्राइवर खोला हो ए तर खुली पैसा देबू कर अरे खोले ना बाद में ले ही खोला हो पतोहिया है में घामा में मुआई बा लेबे ना करब चल दे दान दक्षिणा पहले ले लिया तब खुल जाला दाना हो ले ले बा जब तो दे मिलबे ना दे कइल हम का हम कुल उठ गइल बा हमारे का नहीं हां उठ गला बुढ़ाऊ कहि आई हो समझी से पोतवा के कुले तू तो उठलाली तो उठी गइल बा उहे ना पतो ले सो ए बाबू ठीक बा रुक लेके आब तनी अरे ड्राइवर हो ना टोलियो ले लेब ना खोला हो ई अरे रोक जब पहले दता वो छोड़ा था हमारे के कहां बारे कहां बाबू कहां बा ले भैंसी देख ले लावा खोलाई देबे को तार उठो होता अब तो कहा हमारे के ना मिलल दे कुल घरे दे देनी अरे आई भौजा ये मार के दे दे रे हमरा ले बनी ला हो बाबूआ दा ला 501 रुपया खुश रह ठीक ना चल खोल हां हट हो खोली ना हो तर देखो पानी मत गिरेला तुम कहीं धराइए दे दी पहले बाबू हेने मुड़ी निकालता ये का पानी उल्टा तो गाड़ी लगावा हो जाता हलो हेने आ बाबू उन दुल्हन को होने का रुका यही छिले बेदे पड़ी हटा हटा हो तू तो मुझे तक पता ही का गोरा था जगह पर चढ़ल बनी आई हो
धरिए पिए तर हरे कदम खखुइले बड़ा का हो बक प्यास लागल बरे कबे से आइल हनी हां धराओ बाबू हेने आऊ आ पर छी अरे चल हो पतो हिन के ना आई जा रहल जाला भर मुहे माटी ले ला की का ढकला तेरे देही में जोरे ना हवे इनकरा बुझाला के एक तो प्यास मैया बनी जल्दी कौन घाम लगता आता के सीनोरवा ले ले हम बड़ी खाड़ हो खोला बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो खोला बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर बता है कपर हटा तर नहीं खाता हमरो के करू बाबूजी हमारा के जल्दी घाम लगता हाथ के सिनोरवा ले ले आमा बाड़ी खाड़ हो खोला बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो कैसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो भाई देखो तेरे बाबूजी के हे वो लरल बड़ी सासू जी के धियावा हो मोर जांगे लपर छ बाबूजी तो हटत रही के जम जना तक सोही के एकदम बन गइल बनी तमे शौक बता गावो न हमरा- गावो हम गए हाथ के सिनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला लटा करी। बबुआ खोपिया पलकी करी के ना। बड़िया साली स्वराज में ले गीतिया गावा हो जी मंगिया बहोर बिहो भौजी घाव हम लइका के मार के गलावा जाहू के घरिया आयाहू के घरिया तू त बुझाता कि देखो तेरी माई भौजी ऐसा ही के एकदम सन हिंगर पे बड़ा हमर एकदम सन आग लागी जाता टिनकर रोहन देखी के हमरा पर का परीक्षा गाँव की तेरे गाय न बड़ा गाय न रौ रो गावत न हम ना गए एकनी हने हाथ के सिनोरवा ले ले बार मम्मी बाड़ी खाड़ हो खोला बचावा ई का करता नहीं पीछा वाले परछम ना दे। मंगिया बहोर बिहो खोला बचावा कैसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोर जांगे ओ लरल बाली सासू जी के दिया हो मोर हाय पीछावा तनी देख ली का कर देला सिनोरवा ले ले हम बड़ी काड़ियो गौरे पता ये गीतिया त गाय रौरा ना गईब हम ना गए लगाऊ तनी देख ली का करता नहीं ये माई हो गई ना है ना तू करिया ये माई घाम लगता सिनोरा ले लो हाथ के सिनोरा अरे पागल है का रे एकर तारे बुझे तक बुधिया में आग लगा रहता मैं सटक में कइल जाला रे हाथ के सिनोरवा ले ले के सिनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो हाथ कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो सासू जी के धियावा तो असली जोगिनिया हो सासू जी के धियावा गौरी लिया रे जो जल्दी झटपट कर घामा में बुझा था कि हमारा पतोहिया का मुंह आ देवी धैया भाई का हो आ कहाँ है तना कुबेरा कर लेना जहला कबे फोन करे रहो चकी आवत आनी कुबेरा हुए न कैलन सो हम अरे थोड़े खूब ना पावले रला यार की में खखुआइला के समझिन त मार जने पोता वबला हव ठेलाली न कि का करी कि अपन उठाव में कर रगरली ह नया नया समझी जी पाइना नहीं तो क्या ना बुझा ताटे आ हमर लइका के कुछ खियवली है जा पियवली है कि ना हो हम ओकर दिन ठीका लेल बनी का खाना देले बड़ी सन कूल ले धारी हम ना हम जौन मिलल तो ले लेने लेके अब रौरा हटी रौरा उतार कि उतारबा तू ही तो उतार उतार दे हमरी के जाता नहीं जा बाबू हां माई घुस लेवे जोरे तू कर हऊ बोली के बांधू गो मछिया तू देख के बांधल बाकी ना ओहू जगह बुझाता कि मोहन बेसहुरे रली है सरकारे
पहले बबुआ के तू कर हम उल्टा गड़िया ही लगाओ ना हंस ई गड़िया उल्टा लगवाइबे कहीं ना हंस हे तू में बन है दौरिया में बाना तनी नहीं के बाना अरे हम ना रहम ना त का जाने कैसे करब तो हर त और बुझाला कि भगवान बुझिया हर ले लो ए माई घाम लगा दे दौरिया हम कर तनी ए माई जल्दी करू घाम लगा जल्दी करता सरे का ये खड़ा बड़ हैं सारी के रौरो के पकड़े के पड़ी सरे ही घास गड़लू कार में चढ़ के आइलू उतार चला कनिया तू काहे रुके रहो हेमे आवा हो कनिया हेमे चढ़ देखो अरे हम दौड़िए तू अंगा कर हम धइले बनी ए माई अरसा होल तरे बे कदम सने छोड़ दो गड़िए के छोड़ दो चढ़ो में सरे ही घास गड़लू कार में चढ़ के आइलू उतार चला आई तनी दे दे नहीं हिर कर देख बुझाला कि कदम सने सही के चला दे दौड़ा वाला लेके जाता तू ही में खखुआइल बड़ा और के ऊपर पतो ही उतर ले बड़ा अरे निमन तेरे बुचिया ए माई अगवा तो भौजी तू लगावा ना अगवा बाबूजी परेशान कइले बालो हो गई छोड़ दे बाबे काहे न लेके वो एथु करे काहे हम लेके बोलबे होय देखनो रे कली संग संग हो गई पचले ए माई हो गई गौरी अगवा लगावे गौरी अरे हां हाय से जाना के बुढ़ऊ तो हमारा के गिरा दी हो गली घूमत रहलू कान में चढ़ के आइलू उतार चला दुलाइन हमारे के ना चढ़ा कइलू उतार चला चला हो गई पाछली चल न के चला है दुलाइन न चला बाबू आगे चल अरे चलो ना पहले घर में चला कोहू घर में न के चला है दुलाइन न के चला जैसे बासावा नवेला वैसे न के चला जैसे बासावा नवेला वैसे न के चला नइखे नवत ससुजी नइखे नवत हमर नैहर के घूमल का दहिया नइखे नवत हमर नैहर के घूमल का दहिया नइखे अरे ए छुपा हे जे बैठे दे दौड़वा ना हम ना दे देखो यही से गर्मी के दिन में बियाह ना करे चाहिए मोल खा तन सुतर अरे हम देख लिए अब का करतन दौड़वा में चढ़तनी टराई ना करत रहन इनकर एक में ना पड़वा है माई रे पैसा ना माई रे मांगता बाबूजी हो। खाए के ना दे कि जल्दी चल और नचिया वाला पैसा मांगता दो बाकी रहे ना 5000 ई क्या करता रहो चल चल रे पतो ही अरे हम जा बढ़िया ना हटाओ चलो अरे हाथ तक होने चला तो दौरे में डेढ़ डालत रहन भाई तक दौरे में नहीं घंटे के डालत चला हटाओ सब लोग वाला भी देखते कि गाड़ी लिया के लगाओ निशाद के 500 दे दल बनी काट लियो पैसा 500 देनी हमी एथु पैसा ले बड़ा ना दे दे बड़ा जी का भाई पैसा ना दला ये दे सरो देले बनी लटिया धरी अपन आई लटिया समझ लिया जा जा तौला तू करा जा लिया पूरी उड़ी टुंगा ठीक ना कनिया ठीक बाटे पूरी लेके टुंगा बाबा तनी है भौजो जी के जगह ई सुतल बड़ी जा ये लोग कहीं नहीं बुझत कि एक कनिया के बेरा भइल बा ए बेरा खा तन सुतल बड़ी जा इहे ना बा हो ए न तो रही ना वो तरी सना त खाली खोइले पतो है सबसे पहले से तो करियो जाय पूरी लिया जल्दी आ रसिया बड़े तू बाबा अरे हम करी जल्दी हो इहन के ना ए खुशी पेटवा में चूहा कूदता था फुदुर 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 भूख के खाइले बाबूजी खाए ना देला सा चलो सा घरे हमार त भूखिए नहीं खिलावल तो हमार भूख लागल बनो हम आई के याद आ भूख कैसे लगी नैहर के यार न छोड़ के आयल बड़ू भतार लगे बक जी ऐसा मत बोले यार के जितना चूसलू अब हमारा के चूसा भतार के चूसा ई का बोलते नहीं जी अब भुला जा यार के भतार के पावा वो आपका दीदी यार रख लो हम काहे के यार ऐसे ना कहल जाला यार रखती तो बियाह हमार बाप भाई करता हमके भूख लागल बा अरे हट रे बबुली आई जा पुड़िया टुंगे के तू उठू कि बैठला रहबे ओइ में अब मेहरारू पहले बनी कि मेहरारू शर्ट के बैठा अबे ना अभी का करना छोड़ो के बाकी में चल हट निकल जा तनी ठीक बुझा निकल जल्दी बोले वो लोग के कुल तैयार हो जा का करना ए माई अरे कौन रे यही अरे हां रे तू न भुला जाता री तू अरे का करब दिमाग हमर एक जगह बाटे ए माई कब आई रे अब चल अबे नहीं खाओ के ककन छोड़ा के चल हमने के चंट घंट कल जा हट आ कब मिलब मेरा रोज अपनी का करना छोड़े तब ना कि
सटा रहबे आ चली ना काका ना छोड़ के तैयार बनी जे ठीक बा लेट करे लगे ठीक बा हम चल के वो तो कुल करत तनी सही हरत तनी दौरिया पुड़िया के टुंगावा द ठीक बा ई कैसन घर बा ये दादा न बोरा बिछे न कुछ लिया के नीचे लिया के बैठा दे नहीं जा कुछ बोरिया बिस्तर देबे ना कोई नहीं जा जाए दा आजे भरना फिर त मैं पुरान हो जाइबे जा। नमस्ते प्रणाम गोड़ लगतनी हम सोनी सुमन और यहाँ के खुशी जी बानी और देखी जा शादी ब्याह कैसे होखेला हुए रोग सबके देखनी है जा। और हाँ अब जा तनी जा काकना छोड़ावे और काकना के वीडियो कैसे बनेला का होखेला तो सब देखे खातिर तैयार रही जा। अब हमनी के जा तनी जा बनावे ठीक बा। और ये वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम जा कमेंट में बताइम जरूर सब कैसा लागला।